ससुराल होते ही जौना लड़की के सपना में आग लग गई, तब वो जिंदा भी आ। तो रउआ ना रोए के चाहिए। हमरा सौतन के बारे में तो हमार मरद कपू केहू के ना बताई है माँ जी। बाकी वो बच्चा अपने माई के बारे में जरूर बता दिहन सन। हाँ माई, आज घर में केहू नहीं खे, बढ़िया मौका बा ई घर के सुख शांति और हमरा जीवन के बर्बाद करे वाले के बारे में पता करे के। एक बार पता चल जाओ, ओकरा बाद हम अपन रंग दिखाइब। लेकिन छुटकी ये सब होई कैसे? बेटा। हाँ मम्मी जी। अरे खाना खा लेला? खिला तारा का? ना मम्मी। खाना खैला? हाँ? पापा ना खिलाइले। ना खैला? मम्मी पापा के छोड़ दो। मम्मी के हाथ आज से खाना मम्मी खा लिहा। तू लोगन के अपन हाथ से खाना खिलाई। हाँ ठीक बा मम्मी। आ जा लोग, आवा। चला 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 चला। सही कहली बहू, ई सही उपाय बा। आ गईले। आजा आजा बेटा। हाँ अरे बाबू बैठा। आवा आवा। अरे बेटा, तो हंसन के माई के बाड़ी। हाँ अरे पूछी ना। ए बाबू, तहार माई कहाँ बाड़ी? हाँ? बतावा। ए बाबूनी, तू बतावा, तहार माई कहाँ बाड़ी? उनकर नाम का है? बउआ लोग बतावा, मम्मी कहाँ बाड़ी? बता पे किना सन, बतावा सन, तहार माई के बाड़ी। बतावा बतावा रे। बतावा सन रे। बोला रे। अरे बोला।